आई, ले देखी दाई हो, हमर घर के सियान हा बिहनिया निकले हे, अत्ती बेले दर्शन नहीं। चल दाई, मैं हा देखथंव, ओ हा कहाँ हे तेला। आई हरी, आई ए हरी। काय डोकरी दाई? आई सुनत हस गा? आई तोर बबा ल देखेस का कहत रही हूँ। बबा ल कथस? हाँ। वाह, बबा तो बिहने कुन ना। हाँ। इहिचे घिना के तीन झन मुटियारी मुटियारी टूरी ल बनिहार लगाइस। आई। अउ वही डहन गन्ना उखाने ल गे हे तइसे ला। आई तोर बबा गा। हाँ। आई तोर बबा ला मैं कहे रहे हंव, बने बने कमइया सियान असन ला लेगबे कहिके, तो हम मोटवारी मोटियारी लेगे हे गा। आजकल डोकरा के आदत खराब होथे। आई सुनत हस हरी? हाँ। आई तोर बबा ला तो ए घर में आन दे गा। ओकर बुता ला तो मैं ह बनाहूँ। या तो ए घर में वो रही या तो मैं। कहात लागे रे ए गांव के गौंटिया, जेन ए गांव मा 100-100 एकड़ के जमींदार, कइयो एकड़, कइयो बैंक में बैंक बैलेंस, लेकिन ए बस्ती मा, ए बस्ती मा एक अइसे इंसान हर निवास करथे, जेन आज तक ए गांव के आदर नइ करिस, सत्कार नइ करिस, सम्मान नइ करिस, जेन ला ए बस्ती के मन कथे गरीब दास। कोई बात नहीं रे बेटवा गरीब दसवा, एक दिन मौका लगेगा रे बेटा, तेरा मजबूरी मेरे चौखट तक तुझे लेके आएगा। अरे इस दाव को तेरे आने का इंतजार रहेगा रे गरीब दास। चलो, चलो डटइया, समय बहुत ज्यादा हो गया है, चलो घर तरफ चलना चाहिए भैया। अरे ए भोलाराम, ए लता के मम्मी, अरे ए लता के मम्मी, अरे कहाँ मर गव रे? ए लता के मम्मी। आई, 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 आई। ए लता के माँ, ए लता के माँ कहिके कहत हस, बिहानिया के निकले सो, बेहोश हो जा। जब भी घर में आओ साला, कौवे की तरह काव, काव, काव करते रहते हो। अरे कभी कोयल की तो वाणी बोल दिया करो। जब भी ये घर में अथव रे, जब भी ये घर में अथव करथस किटिर किटिर, पहिन ले हस लाली लुगरा, करत हस साले मिटिर मिटिर। कइसे दुर्वासा नइ देखे हे, देखाय ला हस रे। मैं का दुर्वासा ल देखा लूं, मैं तो तोला। का होगे रे? का होगे? आई, का होगे, का होगे कथस? तोला थोरको चिंता फिकर हावे हो? तैं मोला संसो कथस रे। हाँ? हमर घर घर हे, दुआर हे, महल हे, अटारी हे, रुपया हे, पैसा। का पड़ गे हे रे तोर संसो? बहुत दिन होगे मैं देखत हूँ तोर परसो। हाँ, वो दे हमर का परसो ला देखबे वो। परसो में हाथ तोड़ दे। मोर का परसो देखथस? आई, ये घर ला, द्वार ला, बारी बखरी ला, एक के झन संभाले हो। एक के झन नइ संभालबे त का तोर पीछू पीछू जाहूं रे। अरे गांव के सियान रथे, ओह जानथे, जेन सियानी करथे तेह, कब कतक बेर कहाँ जाना पड़थे, कहाँ आना पड़थे। तोर बर तो भोला राम हे का? आई, देखत हो, देखत हो तोर सियानी करई ला, तभे तो न घर में भोला के दउहा, न तोर दउहा। ओ टूरा भोला राम नइ आहे आई, ओ टूरा कहाँ तिक बेले आहे वो? एकरे सेती सबो रिस ला तैं मोर में झारत हस। एक काम कर, तैं घर में रह, मैं टूरा ल बला के लात हूँ। ए टूरा ला जल्दी आ जाबे, कबे कोन जन कहाँ रथे बेईमान ह। अरे ए भोला राम! ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। नहीं तो एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संग पानी मा बिदारन दे रे जहुरिया ला रे। ये जहुरिया ला संग पानी मा बिदारन दे रे जहुरिया ला रे। ये गोबर ला झन छूबे, झन छूबे, झन छूबे। अबे टूरी! काय रे? कइसे हमर गोबर ला बिनत हस? ओ, का तुंहर गोबर ए रे? ए हमर गौंटिया गोबर ए। गौटिया गोबर हे? हाँ। छी। अब वो हमर गौटिया घर के गाय गोबर हे कथों वो। त वइसे नइ कहस त वो रे। त ते काबर बिनत हस? वा त हम घर लेगे बिनत हन रे। घर लेगे बिनत त हमन कइसे करबो? वा त लेगे नइ देत, एकेच कनिक तो बिने हों त रे। सुन ना वो। हाँ? एक कनिक बिने ते बिने हस। हाँ। एक कनिक। कइसे? नहीं तो एक आँखी मोला मारन दे। ए जहुरिया ला संगवारी मा बिदारन दे रे जहुरिया ला। ए जहुरिया ला संगवारी मा बिदारन दे रे जहुरिया ला। ए जहुरिया ला संगवारी मा बिदारन दे रे जहुरिया ला। ए जहुरिया ला संगवारी मा बिदारन दे रे जहुरिया ला। ए भोला! ए दादा रे! ठौका काम ह जमड़ी से कहाँ गोला राखूं। अबे! साला दाऊ तेरे को गोल्लर लगता है रे। बाप रे बाबा। ए लड़की मन ला का करथस रे? बात अइसे गा, ओ मन ला खेदारत रहेंव मैं। काबर? ओ टूरी मन नी। हाँ। हमर गोबर ला बिनत रहिसे। लड़की के जनम धरे हे, गोबर नी बिनही त का बुता ला करही रे? बात अइसे गौंटिया। कइसन? सब गोबर ला टूरी मन बिन के लेग जाही। हाँ। त हमन काला बेचबो गा? वाह। माने वो 2 रुपया किलो में लेथे ते लागत हस रे। हाँ। माने दिमाग अच्छा लगा हस। अते चिल्ला तो फोक। अरे त वो डहन डोकरी चिल्लाथे रे मनमाड़े रे। काबर गा? तोला नहीं आहे कहिके। ले चल जल्दी। चल घर डहन। आई, आ गया। अरे आ गे रे तोर भोला रे। पाँव परत हों सियान दाई। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई का भोला? ओए। ते हा कहाँ गे रहे गा? अरे काला बताबे डोकरी दाई। हाँ। मैं ह नी। हाँ। खेत डहन ले आत आत वो। आई। ओकरे मूर्ति माड़ी रहिसे। हाँ। गणेश वाले वो। हाँ। यानी तो मन मोबाइल पिक्चर देखत रहे वो। आई। अउ का का हे पिक्चर बता। आई का का हे ते मेर? कैसे हो डार्लिंग? ताला लगा दे दोगला। मेरे सामने में कंधा में हाथ रखता है साला। मैं नहीं रहता हूँ तो क्या क्या करता है बे? कहीं नहीं करो, कहीं नहीं करो। कहीं नहीं करो बोलता है। ए लता के माँ। हाँ जी। अउ लता कहाँ हे रे? तेरे बिल पता नहीं रे। आई, मोला लता बेटी लगत हस या। हाँ, हाँ। वो तो अपन गंगा जल घाट बैठे लगे। का बात है यार, बाढ़े लइका गंगा जल महाप्रसाद। ये बात हे तोला अच्छे लगथे। एक काम कर, जा तुरंत बुला के ले आ। हाँ जी। ए लता, ए लता। ए माँ। ए लता। ए, ते कहाँ घूमत हस माँ? ए लता, मैं तो तोला खोजे ला रही हूँ या। मोला खोजे ला हस? हाँ या। ए, का बर या? चल बेटी, तोर बाबूजी ह तोला बुलात हे या। ए, बाबूजी बुलात हे? हाँ लता। ले चल माँ। अये वो। का हो गयो? अये लइका आ गया। ए गौंटिया। का हो गे रे? वहाँ लइका आगे कहाथे, त मैं जात महाराज करा। काबर? अउ ते जा किराना दुकान। हाँ। सोंठ गुड़ लाबे। अच्छा। काबर लइका आगे का गौंटनीन ह? लइका आगे कहाथे गौंटनीन ह। अरे बेईमान, हमर घर लता बेटी आइस तेला लइका आगे कहाथे। मैं कहात हूँ नवा आगे। नहीं, आतेच रही। नवा आथे। बाप रे बाबूजी। खुश रह बेटा। कहाँ गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। मैं तो कॉलेज गे रहेंव गा। कॉलेज गे रहे? हाँ बाबूजी। अउ तोर माँ ह कइसे कथे? मोर माँ? ओ तो बिल्कुल अड़ही हर कहीं नहीं जाने रे। गंगा जल महाप्रसाद घर गे हे कथे। अच्छा ये बता बेटा। हाँ बाबूजी। अब पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? मोर पढ़ाई कइसे हाँ बेटा। चलत हे? बाबूजी, मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास चलत हे। फर्स्ट क्लास चलत हे ना? हाँ बाबूजी। सुनत हस बेटा, पढ़ना हे एकर मतलब ये जरूरी नहीं कि हमला नौकरी मिलना हे। खासकर बेटी मन ला कथंव रे, अच्छा पढ़हू बेटा हो, अच्छा से बर मिलही, अउ अच्छा से घर मिलही। लेकिन ओकर साथ साथ एक बात जरूरी हे बेटा। का बात हे? एक दुर्गुण काफी है बेटा इंसान को बर्बाद करने के लिए। एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए। अनेक साथी सहेली कम पड़ जाता है बेटा इंसान को आबाद करने के लिए। संगति ऐसे करना जिससे हमको ज्ञान मिले, सम्मान मिले, संस्कार मिले, ना कि हमारा पैर कभी भी गलत राह पे चला जाए बेटा। ऐसे लोगों से संगति करना जिससे हमारा सर हमेशा हमेशा के लिए ऊंचा रहे बेटा। जी बाबूजी, बाबूजी। हाँ बेटा। ये लता आपके बेटी हे बाबूजी। बाबूजी, ये लता ऐसे कभी गलत काम नइ करे बाबूजी, जेकर से आपके सर नीचा हो बाबूजी। बस वही चाहत हंव, सुनत हस बेटा। अरे घिना के बस्ती में छोटे से लेके हमर करथे सम्मान। ए घिना के बस्ती में छोटे से बड़े से लेके हमर करथे सम्मान। ए दाई ददा के लाज ल रखबे रे मोर हीरा, जिंदगी में मत होन देबे बेटा अपमान। जी बाबूजी। जा बेटा, बढ़िया से पढ़ाई कर ले ना। हाँ बाबूजी। सुनत हस लता? अई का माँ? ए, हमर घर तो चरवाहा लगा हन या। अई, मोर भाई ला हो या। हव या। ए, चल लता, मैं हा तोला दिखा देथंव या। हाँ माँ। अई, तोला का होगे? माँ, ओ देखा भूत हे या। अई, ओ भूत नो हे या। अउ सियान दाई। अई, का हे रे? ये कोन हे वो? अई, ये तो मोर बेटी हे रे। एकदम बम हे वो। अरे दोगला, का बम हे रे? बड़ सुंदर का तो सुंदर वो। त सुनत हस भोला? हाँ? जब ओकर माँ ह सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नइ रही का? सही बात हे डोकरी दाई, सही बात हे वो। जे फैक्ट्री अच्छा तिहाँ माल अच्छा बनथे। ए सियान दाई। हाँ? ये आजकल का करत हे? मोर बेटी ला कथस? हाँ। वो त अभी कॉलेज करत हे गा। करत हे कॉलेज? हाँ। अउ पाँव पर नहीं नॉलेज वो? वाह रे दोगला नहीं तो। ओ हा तोर पाँव परही, ते हा ओकर पाँव परबे रे। त मैं टूरा जात हरों नहीं वो? अई, वइसन बात नोहे बेटा। ओ हा तोर छोटे मालकिन हे, ते हा ओकर पाँव ल परबे गा। अब पाँव परे म का हे, पर देथन भाई, हमला का हे? पाँव परत बहिनी। ए, खुश रे भाई, खुश रे। ए, खुश रे। त कइसे रे? सब झन पाँव परथे, त ओकर हाथ ह सुग्घर माथा म जाथे। हाँ? अउ तोर हाथ ह कइसे पीछू डहर जाथे रे? मोर हाथ के आदत खराब हे वो। ए, का होगे रे? येला कोरोना होगे, कोरोना। भाग रे। त कइसे? तोर हाथ के इलाज नइ करातेस रे? नइ चले, नइ चले, आजकल नो एंट्री हे। ए, का होगे रे? वइसे तोर का नाम हे रे? काके, काके हे वो? तोर का नाम हे कथों? मोर नाम ला मत पूछ बहिनी। ए, काबर रे? मोर तो दू तीन ठन नाम हे वो। ए, का का? बता ना। इहिचे के मन पहिली मोला राजू भाई कहाय। ए, राजू भाई कहाय? सेकंड में पुष्पराज। ये सही। अउ तीसरा नंबर में भोला। ए, मस्त नाम हे भाई। ए बहिनी। ए, काय रे? तोर का नाम हे वो? मोर नाम ला केहे? हाँ। मोर नाम तो लता हे। एकर नाम हे लता, वो हमला नहीं हे पता। ए भाई। का ए? ते बड़ सुग्घर सुआ कस बोलथस रे। काके, काके हे? ते बड़ सुग्घर सुआ कस बोलथस रे भाई। ए बहिनी, मैं सुआ सन बोलथों ना वो। अरे। अउ तुम्हार घर सियनहिन नहीं। हाँ। वो एकदम मैना टाइप के बोलथे वो। ए, खाओ रे भाई। अउ तुम्हार घर तोर बाबूजी हे नहीं। हाँ। वो गिधान हे वो। ए, चुप रे। कस रे, मोर दाई ददा ला ते चिरई चिरगुन बना देस रे भोला। ते हमला बा सुआ कथस वो पगली नहीं तो। ए भाई, मैं तोला मया में कहत रहेंव रे। मया में कहत रहे? हाँ भाई, भाई कहाँ बहिनी कहाँ रे? हाँ। मोर एक ठन भाई बछरू अस रे। काके, काके हे? ते मोर बछरू कस अस रे भाई। अरे दादा रे, तेरी मेरी धमतरी रे। काके, काके वा? भाई, ते मोर प्यारा भाई बछरू कस अस रे। ए बहिनी। हाँ रे। मैं बछरू बरोबर हवों ना वो। हाँ रे। मैं बछरू हरों। हाँ भाई। अउ तुम्हारे सियनहिन दाई हे नी। हाँ। वो गाय हे वो। हाँ। अउ तुम्हारे तोर बाबूजी नी। हाँ। वो गोल्लर हे वो। अरे, कइसे रे टूरा? ते मोर दाई ददा ल जंगली जानवर बना डारे रे। ते हमला बछरू पीला कथस वो। ए भाई, मतलब मया में कहत रहेंव गा। मया में? हाँ रे। ए भोला। का ए? तोर सब अच्छा बने बने दिखथे रे। हाँ। लेकिन मोला एक ठिन समझ नइ आथे रे भोला। का बात समझ नइ आए वो? ए, कहाँ दे रे? मत छू, मत छू। ए, का होगे रे? ए हा जियो के टावर, जियो के। ए, तब भूपेश बघेल ला कोई का जगह नइ मिलिस का रे? ए जियो के टावर ल तोर पगली, ये जियो के कोई टावर हालिस नहीं। हाँ? ता जितना जियो मोबाइल चलात नहीं। हाँ? सब एरिया से बाहर हो जाही वो। ए बहिनी। काय रे? अब सब बात तो हो गे। हाँ रे। सियानीन मन कहाँ हे, चल बता। ए चल, महाना घर ढन देखत होही। अइसे का? हाँ। ले चल, जल्दी चल। हाँ, ले चल। ए माँ, ए माँ। हाँ लता। माँ, मोला भोला भाई पसंद आ गया। ले बेटी, ये हा हमर घर आगे ना, बने बने पहिनही धानही, इही हा बने दिखही या। हाँ माँ, माँ, बाबूजी कहाँ या? लता, तोर बाबूजी ल कथस या? हाँ। तोर बाबूजी तो गांव के मीटिंग डहन गे हे या। माँ, हाँ। मोला ना कॉलेज के फीस पटाए बर पैसा चाहिए रहिस या। पैसा लागही? हाँ माँ। तो तोला कतिक कन पैसा लागही लता? माँ, मोला ना 5000 चाहिए। 5000 चाहिए? हाँ या। सुनत हस लता, कहत लागे बड़े घर के बेटी या। ये हम बात कर लता, मैं तोला 10,000। हाँ, दे दे, दे दे, फोकट के पैसा तो आय, दे दे, हमला का करे के, दे दे। ए लता पैसा। हाँ माँ, ले माँ, मैं कॉलेज जाथों ना। हाँ या। अव सियानीन दाई। आई काय रे? लइका जब 5000 मंगाथे, हाँ। त 10,000 काबर देथस? आई, त कॉलेज के फीस पटही, अउ कहीं कुछु लिही दई। अउ मैं हा गणेश ठंडा होत रही तला, देखे जाहूँ कि 10 रुपया मांगे, त चिल्हर नहीं हे बेटा, करत रे। वाह, ते हा गुआ डारथस का रे? त हम भोको लाडू नहीं खाथन का वो? हाँ रे। ए भोला। काय? मैं तो कॉलेज जाथों रे। हम भैंसा चराए जाबो वो। सुन ना भोला। काय? मोला ना माँ हा पैसा दे हे। पैसा दे हे? हाँ, त मैं तोर बर कहीं कुछ लाहूँ का रे? मोर बर एहे लाबे बहिनी। ऐ, का लाहूँ रे? कोकलेन, कोकलेन। ऐ, कोकलेन लाहूँ? हाँ। त तेहा कोकलेन ला कइसे करबे? कोकलेन लाबे नहीं। हाँ। तान जितना घर बने हे ना, हाँ। ये सब ला तोड़हूँ। ऐ, चुप रे। त कइसे? ए गाँव वाले मन के घर ला तोड़बे, त गाँव वाले मन तोला बने कही का रे? मोला बने नहीं कहय, मोला सुंदर कही, सुंदर। चुप रे। ले त भोला, मैं कॉलेज जात हूँ ना। ले चल, बाय बाय। टाटा। ये भोला, चल गा, तहूँ हा खाना खा ले, तहन खेत डहन जात रबे। हाँ, हाँ, चल, चल, चल। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना। अरे बिरना रे काया, एक दिन होई ना बिरना। अरे बिरना रे काया, एक दिन होई ना बिरना। अरे बिरना रे काया, एक दिन होई ना बिरना। लकड़ी कथे मोला धीरे धीरे छोलबे जी। बढ़ाई। एक दिन ऐसे मौका आही रे बढ़ाई। हाँ, एक दिन अवसर आही जी बढ़ाई। ओही के लेग तोला। अरे बिरना रे, एक दिन होई ना बिरना। अरे बिरना रे काया, एक दिन होई ना बिरना। अरे बिरना रे काया, एक दिन होई ना बिरना। जय जवान, जय किसान, देश के किसान है महान। बहुत छोटे से किसान होगा, मोर नाम हे गरीब दास, आधा एकड़ मोर खेत हे, एक झन हे मोर बेटा। ये बेटा ला आज छोटे से लेके बड़े करे, पढ़ा के लिखा थन। फेर हाँ, मोर बेटा प्रेम एक साल अभी तक के पढ़त हे कॉलेज, फेर एको साल फेल होके नहीं आए दाई हो। डोकरा, कर्जा कर करके बेटा ल पढ़ात हंव। घर जान जाओ, पता लगाओ, आए हे कि नहीं आए। तभे बनही। काबर? अरे, एक झन मोर लइका हे, एक झन लइका नहीं देखो, मोर मन नहीं मारे। पता लगाओ भला घर डहन का हाल चाल हे। ए सियानी, कहाँ चल दिस कथे? आई, का होगे प्रेम के बाबू? ले, कहाँ गे रेहेस वो अतिक बेर ले? आई, भीतरी डहन तो रहे हंव। खिलखिलान गे रहे हंव। जब आबे तब ओही डहर, जब आबे तब ओही डहर। कहीं बात के चिंता हे? आई, का बात के चिंता ल कथस? का बात के चिंता कथे? आज हमर घर गरीबी हे, छोटे से हमन परिवार हन, आधा एकड़ हमर खेत हे डोकरी, लइका ल पढ़ात हन, एकरे चिंता कथों वो। आई, सुनत हस प्रेम के बाबू? हाँ, हाँ। लइका हा स्कूल गे हे या? आई, स्कूल ले आवत होही, कहूँ ओकर संगवारी ल देखिस होही, चौक में बइठ गिस होही प्रेम के बाबू। मैं कहत रहे हंव, तेहा इहाँ जाते कन प्रेम ला बला के ला देतेस प्रेम के बाबू। बहुत अच्छा गोठियाय डोकरी, मैं जात हों लइका ल पता लगात हों ना। हाँ प्रेम के बाबू। ले ना, वहू लइका बिना नइ रहय, यहू लइका टेम स्कूल छुट्टी हो जाथे, टेम को टेम आना जाना करथे। प्रेम! कहाँ? जय जोहार संगवारी हो। जानथो मोर नाम का हे? मोर नाम हे प्रेम। अउ मोर बाबूजी के गरीब दास। काला बताबे संगवारी हो, मोर दाई ददा मन हा मोला बनी भूती करके पढ़ात लिखात हे, अउ आज मैं हा कॉलेज करत हों संगवारी हो। फेर सुनत हो, का हमन कॉलेज करत हन, त अपन का छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन बोली भाखा ल भुला जाबो? नइ भुलाना हे संगवारी हो। काबर अपन छत्तीसगढ़ के बोली भाखा, अपन संस्कृति ल भुला जाबो ना, त हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नइ रह जाही। तेकर सेती हमर संगवारी मन का कथे जानथो? I am छत्तीसगढ़िया। I am छत्तीसगढ़िया, मोर चाल चलन हे बढ़िया। I am छत्तीसगढ़िया, मोर चाल चलन हे बढ़िया। चटनी बासी खाथों, मैं मया के गीत सुनाथों। चटनी बासी खाथों, मैं मया के गीत सुनाथों। छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। फेर दुख के बात ये हे संगवारी हो, मोर कॉलेज के टाइम सुबह 8 बजे से 12 बजे तक हे। अब कोनो 12 बजे से 5 मिनट लेट हों ना, त मोर बाबूजी मन ए गली ले ओ गली चिल्लाथे। मोला अच्छा नइ लगे। आरो मिलत हे, तइसे लागत हे। मैं कहत हों ना, मोर बाबूजी मोला खोजते होही कहिके। अउ का करबे दाई अउ देख, लाइन में लगे हे। एके झन बेटा के बाबूजी। आज नइ सुधरेस गा। त ते सुधर गेस गा? बाबूजी। जवान हो गे लइका दाई हो, आगू सर जाऊंगा। अब ज्यादा सियान हो गे तो आगे से कहीं ढोलथे। बाबूजी, पाँव परत हों बाबूजी। अच्छा करत हस बेटा जी, बने काम तो करत हस गा, देखत हस दाई हो। बेटा पढ़त हे कॉलेज, अउ पाँव कते करना पड़त हे। बाबूजी, पाँव परो जी, कहाथे, हाँ कर ले, हाँ कर ले। एक ठउर रे। का होगे बाबूजी? पाँव कते करना पड़ना ते नइ जानस? अरे पाँव पड़ना हे त पाँव ला पर। काबर एमे शक्ति हे बेटा। हव बाबूजी। आशीर्वाद देथे। अच्छा। गौतम नारी श्राप वशी ऊपर देह धरि धीर। चरण कमल रज चाहत कृपा करो रघुवीर। त का होगे मोर ददा? अरे पाँव परबे त आशीर्वाद मिलही। हव गा। जांग करल परबे ठेंगवा मिलही। ओहो। काबर नइ निहरो यार? ओ का हे ना बाबूजी, आजकल के फैशन हे गा। हैं? फैशन हे बाबूजी। पाँव परई फैशन हो गे? हव बाबूजी। देखो वो पढ़इया लिखइया दाई ददा हो। पाँव परई फैशन हो गे, ये डाहर नइ जाने अब, ये छूट गे। एकर रोल खतम हो गे अब। अभी ये इहाँ चढ़े, इहाँ। 2 साल के बाद देखबे मन ना, ये हाथ ल जमाही अइसे। 3 साल के बाद हक करा, 5 साल में अला लाला हो। हो गे ना गा। त कबे नइ कथा तो अइसने होथे। वो फैशन का हे ना बाबूजी, हमर जइसे जवान जवान लइका मन ना, हाँ। कोई से निहरथन ना, त हमर पैंट ह खिसक जाथे बाबूजी। तेकरे कारण गा डायरेक्ट इही कला मार देथन बाबूजी। बने तोर फुल पैंट हे जी। ओही पाय कथन हम फुल पैंट नइ पहिरन, हम फुल पैंट वाला नोहन। यहाँ देख, बैठना हे, उठना हे त उठ, फेर चालू दौड़ना हे दौड़। अरे कबड्डी खेलना हे खेल। हो गे ना गा? अइसे होल सोल पहिरना चाहिए। अउ वाजिब मैं दाई हो, तुमन देखे नइ देखे, मैं देखेंव तेला बतात हों। चाहे बड़हा लइका हो, चाहे पढ़इया लइका हो, हाँ, पहिरे रही जींस, बूट, मोजा, चश्मा। दाई बइठे, बहिनी बइठे, आधा कनिहा भंग भंग ले उघरा। त मैं कथों, पहिरना त बने, यहाँ दिहाँ पहिरो, नइ पहिरना त अइसने रेंगो। अब तोर मुंह बांधे रही जाएगा। एक काम करबे। कइसे बाबूजी? तीन चार ठन पनही खीला लाबे अउ ठेंसबे। वाह। वो अच्छा तो काजी। वाह बेटा, ये सब हंसी मजाक के बात तो हो गे बेटा। हाँ बाबूजी। अउ पढ़ाई लिखाई? बाबूजी, तैं पढ़ाई लिखाई के बिल्कुल टेंशन मत ले गा। बाबूजी, फेर माँ कहाँ हे गा? हाँ, माँ बेटा, माँ घर डाहर हवे तोर बेटा। घर डाहर हवे? अरे उच्च का जा बेटा, बला के लाबे, पता बुला ना बाबूजी। बाते बात में भुला गे। हाँ बाबूजी, जल्दी बुला। चल लाबो। हाँ बाबूजी। ए सियानिन। का हो गे सियान? माँ, बेटा आ गे। पाँव परत हों माँ। आई खुशी रह, खुशी रह बेटा प्रेम। कहाँ रहेस माँ? आई, मैं तो घर में हंव बेटा। देख ना माँ, बाबूजी एक कनी बर भड़कथे मोर बर वो। आई, ओकर दादा अच्छा रहेगा। हव माँ। हाँ, बाबू के तो कोई हक ही नहीं है, काबर भड़कही बेचारा, हक तोर पूरा है नहीं। बेटा। हाँ बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई जी? बाबूजी, हाँ। तें पढ़े लिखे के टेंशन मत ले, मोर कॉलेज जाए बर हे, मोर दोस्त मन देखत हे बाबूजी, मोर जाना हे। हाँ बाबूजी। कथस? अरे खाना वाना दे हस वो? बाबूजी, मैं खाना खा डरे हँव, माँ ला मत पूछ, मैं निकलत हँव बाबूजी। अच्छा बेटा। ठीक है बाबूजी। फेर बाबूजी। हाँ। जाए बर तो जाहूँ बाबूजी। हाँ, का होगे बेटा? मोरो मन 10 मिनट बात रहिस बाबूजी। कहि डार मोर दादा। बाबूजी। हाँ। बात अइसे हे गा, आजकल देखथँव बाबूजी, हमर जवान जवान संगवारी मन ना दारू मंद मुँह ल पी के अपन माँ अउ बाप ला त्राही त्राही करत हे बाबूजी। फेर आज देखथँव, हमर ये परिवार तीन झन के परिवार हे बाबूजी। हाँ बेटा। लेकिन ना स्वर्ग से सुंदर हे बाबूजी। हाँ बेटा। तभे तो कोनो आदमी केहे हे बाबूजी। हाँ। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब वोला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। बस बाबूजी, अतकेच बात रहिस गा। सार अतकेच हे बेटा, माया के बाजार हे बेटा। हाँ बाबूजी। जा बेटा, तोर टाइम पढ़े के हो गे हे। ठीक हे बाबूजी, फेर सुनत हस गा? हाँ। माँ, मैं जाए बर तो जाहूँ माँ। हाँ। फेर मोर कॉलेज के फीस बर ना मोला अर्जेंट 5000 रुपया के जरूरत हे वो। आई, रहा ले ले बेटा, तोर बाबू ल कहात हूँ। ले ठीक हे। आई सियान, सुनत हो या? का होगे? लइका ह ना स्कूल के फीस बर 5000 रुपया लागही कहात हे। लइका के पैसा दे मैं तो रात दिन में वो तो लइका तोर मारे, तो लइका के मारे में फिसफिसई म हक खा गेंव। वाह, देना हे त दे बाबू, नहीं मैं तो अइसने चल दूंगा। परन दिन 9000 देंव, तेला कइसे करे? 9000 दे रस ना, ओह पिकनिक में रखे बाबूजी। 9000 पैसा हा पिकनिक में। ता उहाँ भात बासी खाए ते हाड़ा गोड़ा चाबे। फेर वही चालू होत न तोर। 9-9 हजार रुपया पिकनिक में। डोकरी डोकरा कमा के रेगड़ा हो गे, रेगड़ी हो गे। लइका ल पढ़ात हन के कइसे करबो डोकरी, कहीं उपाय बताओ। आई, सुनत हस प्रेम के बाबू? हाँ। आई, हमर तो एक झन लइका गा। हाँ। आई, हारी कस खिस्सित ह, एके झन हमर लइका हवे। मैं कहत रहेंव प्रेम के बाबू, भले हमर आधा एकड़ खेत हवे ना, वहू ला बेचे लगही, वहू ला बेच लेबो प्रेम के बाबू। हमर लइका ला पढ़ाबो, हमर लइका पढ़ लिख के बड़े आदमी बन जाही ना प्रेम के बाबू। ए दाई ददा के नाम अमर करही, देश के सेवा करही। हाँ बा, प्रेम के बाबू। अच्छा राय बताए सियनहिन, हमर कर पैसा नहीं का होइस फेर। हाँ, एक जगह मैं आत हूँ, हो जाए पैसा मैं जरूर पकड़ के आत हूँ। प्रेम। हाँ बाबूजी। थोड़ी सी रुक बेटा, मैं ले ठीक हे बाबूजी। जात हूँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।